ना कहची तू वाटी दिस गे ना कहची तू वाटी दिस गे स्वीटी ददरा एगो किस गे स्वीटी ददरा एगो किस गे ना कहची तू वाटी दिस गे ना कहची तू वाटी दिस गे स्वीटी ददरा एगो किस गे स्वीटी ददरा एगो किस गे डीजे शिवा डीजे शिवा लले छौरी 2020 गे लले छौरी 2020 गे स्वीटी ददरा एगो किस गे स्वीटी ददरा एगो किस गे डीजे शिवा डीजे शिवा presented by Arhulia Recording Studio. नीले बोला का तू भेटो ना कहीं यादव शिक्षक करके दिल तोड़ देही नीले बोला का तू भेटो ना कहीं यादव शिक्षक करके दिल तोड़ देही राइटर अनिल कहो तोरा 20 गे राइटर अनिल कहो तोरा है के 20 गे स्वीटी ददरा एगो किस गे स्वीटी ददरा एगो किस गे Presented by Arhulia Recording Studio.